सजनो, भगवान के कथा बड़ा विचित्र हे। एकरे सेती किहिस गा, अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, अउ जे मति मंद विमोह बस अउ हिरदय धरहि कछु आन। भगवान के कथा कइसन हे त विचित्र हे सजनो। दीवार में कोनो चीज छपे हे, फोटो छपे, जो समझ में आवत हे वो चित्र हे, अउ जो समझ में नहीं आय ते ह, अरे वही तो विचित्र हे गा। अउ कथे घलो ना, का बना हे दीवार में वो, एक ठन समझ नहीं आय, बड़ा विचित्र बना हे कथे। वो समझ में नहीं आय तिही विचित्र हे गा। तो भगवान के कथा कइसन हे? अति विचित्र। नदिया तरिया के पार हे, खेत खार मुही पार हे, कुआं बौली के पार हे, लेकिन भगवान के महिमा ह अपरंपार हे सजनो, जेकर पार पाए नहीं जा सके। एकरे सेती बाबा जी किहिस कि एक घड़ी यादो घड़ी पुनि यादव के याद, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। जेन भगवान के पावन कथा ला केहे गाए सुने म जन्म जन्मांतर के पाप कट जथे। जतका भी जीव हे, ए भगवान के पावन कथा ला हिरदय ले श्रवण पान करथे सज्जनो, वो जीव के कल्याण होथे। एकरे सेती कथों गा, समय मिले तो बिल्कुल सत्संग में जाना चाहिए। समय निकाल के कहीं न कहीं सत्संग होथे तो 5 मिनट समय देना ही चाहिए। काबर? बड़ा भाग से मनखे के तन ल पाए हन भइया। कतका दिन में? आहा, 84 लाख योनि ल गिंजरे के बाद ए मानव तन में जीव ह जन्म लेके आथे जी। एकरे सेती बाबा जी किहिस कि बड़ा भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सरब ग्रंथ न गावा, अउ साधन धाम मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक सवारा। बड़ा भाग से, बड़ा किस्मत से मनखे के तन प्राप्त होथे सजनो। अउ अइसन सुंदर कंचन काया ल पाके कहूँ भगवान के भजन कीर्तन नइ कर पाएन ना, तो इही तो हमर गंवारी हे। एकरे सेती भगवान शंकर भी बड़ा सुंदर सूत्र दे हे जी। एक दिन भगवान शंकर ह, आहा, ध्यान में बइठे रहय। ओतका समय माता पार्वती जी दोनों हाथ जोड़ के निवेदन करे लग गे। भगवान के ध्यान टूट गे जी, आँखी ल उघार के देखथे ते आगू में निवेदन करत हे माता पार्वती ह। पार्वती ल इशारा करिस, कथे, "बगल में बइठ पार्वती, का कुछ पूछना चाहत हस?" "हाँ प्रभु, मैं अब्बड़ दिन के मोर मन में कामना हे, मैं तोला पूछना चाहत हूँ, मोर प्रश्न के उत्तर दे देते त बने रिहिस," कथे। भगवान शंकर कथे, "पूछ, पूछ, का बात हे, पूछ।" हाँ, भगवान शंकर के बात ला सुन के माता पार्वती राहे ते केहे लग गे, "मैं तो सबले बड़े देवता तुही मन ला होही काहत रेहेंव प्रभु। हाँ, देवों में आदि देव महादेव। हाँ, देवों में आदि देव महादेव। अउ सही बात हे भइया, महादेव शिव जी ला ही कार केहे जाथे। 33 करोड़ देवी देवता हे, कोनो देवी देवता ल महादेव नइ किहिस गा, लेकिन भगवान शंकर ल ही महादेव किहिस। काबर? अरे भई, महादेव कहना रिहिसे, ते सूर्य नारायण ल कहना रिहिसे। सूर्य, हाँ, रोज उठथे ना, समय में ड्यूटी बर जाथे वो ह। एको दिन नांगा मारथे का? आज गा फलाना घर छट्ठी हे, तुम आज ड्यूटी नइ जाव, मैं आज छट्ठी में जात हूँ, कथे? आज मोर तबीयत खराब हे जी, मोला अच्छा नइ लगत, मैं आज नइ आंव, कथे का? नइ कहय। टाइम बाय टाइम, जतका समय उना हे, ओतका समय उही, अउ रोज वो ड्यूटी म आथे, लेकिन ओला कोनो महादेव नइ कहय सज्जनो, ओला का कथे? सूर्य देव कथे। अरे ओला छोड़ दे, जेकर बिना खाना नइ बने, भोजन नइ बने, आगी, आगी के बिना भात साग रांध डारबे, नइ चुरे। ओला कोनो महादेव नइ किहिस आगी ला, त ओला का किहिस जी? केवल अग्नि देव किहिस गा। अब उहू ल छोड़ दे, ये दे हवा चलत हे, हवा, हवा के बिना हमन एक कन नइ जी सकन सज्जनो। हाँ, बिना खाए तो 2 दिन जी सकत हन, बिना पानी पिए घलो 1 दिन जी सकत हन, 2 दिन जी सकत हन, लेकिन बिना हवा के हमन जी नइ सकन। ये हवा चलत हे त हम जीवत हन। ये हवा श्वास के माध्यम से अंदर जावत हे अउ श्वास के माध्यम से बाहर आथे, तब हम सब जियत हन। भले तो भला हवा कोनो बंद हो जाए, हम सब कोई आँखी काला ललेट देबो, या जीभ निकल जाही, आँखी ह छठिया जाही, त ओला महादेव कहना चाहिए, जेकर बिना कोनो जीव नइ जी सके। केवल मनखे तन अइसे बात नइ हे, जतका भी जीव हे, जतका भी प्राणी हे, वो चंचल ले भुंजा जाही, मर जाही सज्जनो, लेकिन उहू ल कोनो महादेव नइ किहिस। ओला का किहिस? पवन देव किहिस। अरे यहू ल छोड़ दे, ये सब देवता मन के राजा कोन हे? देवता मन के राजा कोन हे कथों? कइसे बकबका गे वो? तोला पूछत, अरे केदरा हमला देखथे? अरे मोर डाहन ला देख, एती ल देख, मोर डाहन ला देख, हाँ। सब देवता मन के राजा कोन हे कथों? सब देवता मन के कोन राजा हे? निचट सुकुरदुम हो जाथो, भाई भोक हो जाथो। हाँ, देवता मन के कोन हे? सुकलाल कहत हे। अरे सुकलाल नहीं वो, सब देवता मन के राजा, हाँ, देवराज इंद्र आय। इंद्र, त ओला महादेव कहना चाहिए, काबर वो 33 करोड़ देवी देवता के राजा हे सज्जनो। लेकिन इंद्र ल घलो कोनो महादेव नइ किहिस, ओला का किहिस? केवल इंद्र देव किहिस। लेकिन भगवान शंकर ल ही महादेव किहिस। काबर किहिस गा? भगवान शंकर कर वो कला हे, भगवान शंकर कर वो गुण हे सज्जनो। हाँ, 38 गुण 64 कला के भंडार हे भगवान शिव करा। अउ कोनो देवी देवता करा अतका गुण नइ हे, अतका कला नइ हे। ओकर बाद काकर कर हे? ओकर बाद हनुमान जी महाराज कर हे, 38 गुण 64 कला। काबर वो ओकरे अवतार हे न गा? हाँ, शंकर स्वयं केसरी नंदन, शिव जी ही हनुमान जी के अवतार हे सज्जनो। एकर सेती हनुमान जी महाराज करा ये 38 गुण अउ 64 कला हे। एकरे सेती तो माता पार्वती भ्रमित हो गे गा। अउ माता पार्वती रहे ते शिव जी से प्रश्न करिस, दोनों हाथ जोड़ के विनती करिस, कथे, महादेव, आप मन हा रात दिन 24 घंटा काकर ध्यान में मग्न रथो? मैं तो सबले बड़े देवी देवता तुही मन ल होही काहत रहे हों। हाँ, काबर 33 करोड़ देवी देवता हमरे घर आथे, हाथ फैलाए खड़े रथे, झोली फैलाए खड़े रथे, अउ सब ल जे जइसे मांगथे वइसे देथो। त तुहू मन ल भजन करे के जरूरत हे, तुहू मन ल ध्यान करे के जरूरत हे, अउ ध्यान करथो ते तुमन काकर ध्यान करथो? इही ल मोला बता देते भोलेनाथ। अइसन सुंदर माता पार्वती रहय ते शिव जी ल पूछिस गा। भगवान शंकर कथे, हाँ पार्वती, महू ल साधन करे के जरूरत हे, महू ल तप करे के जरूरत हे, महू ल जप करे के जरूरत हे। काबर? ये तप के प्रभाव से ही मैं दुनिया के संहार करथंव, अउ इही तप के प्रभाव से ही भगवान श्री हरि हे ना, ये दुनिया के पालन करथे, अउ इही तप के प्रभाव से ब्रह्मा जी ये दुनिया के सृजन करथे। एकर सेती तप जरूरी हे। त वो कोन हे प्रभु? बता देतेव, जेकर तुमन ध्यान करथव, काकर नाम के स्मरण करथव, काकर नाम के जाप करथव। भगवान शंकर रहय ते बड़ा विनम्र भाव से बोलिस गा, कथे पार्वती, मैं जेकर जाप करथों ना, हाँ, ओकर नाम राम हे किहिस, राम। मैं राम के ही ध्यान धरथों। अउ सब देवी देवता मन सब सुतथे, सब सुत जथे। हाँ, 33 करोड़ देवी देवता सब सोथे, लेकिन भगवान शिव जी एक अइसन देवता हे सज्जनो, जे रात अउ दिन 24 घंटा वो सुते नहीं होवय। सादर जपहु अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। रात दिन 24 घंटा राम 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 के जाप करत रथे, वो नी सुते जी। नी देखेस ना, दुर्गा के मंदिर में जाके देखबे, दुर्गा माता के मंदिर में नानकुन पलंग, नानकुन गद्दा माड़े रथे। हाँ, अउ समय में ओकर पट ह खुलथे अउ समय में ओकर पट ह बंद घलो होथे। एकर से सिद्ध हे कि ओह सुतथे। राधा कृष्ण के मंदिर में जाके देख ले, ओकरो मंदिर में नानकुन पलंग, नानकुन गद्दा माड़े रथे। हाँ, राम दरबार में जाके देख रे, राम सीता के मंदिर हे तिहाँ, ऊंहचो ओकरो पट ह समय में खुलथे, समय में बंद होथे। ओकरो यहाँ नानकुन पलंग अउ नानकुन गद्दा हे। जेमन अपन घर में नानकुन गोपाल जी महाराज रखे रथे, गोपाल जी नानकुन, हाँ, ओकरो घर में देखबे नानकुन पलंग रहे रथे, नानकुन झुलना रहे रथे। अउ ओकरो समय समय में पट ह खुलथे, समय समय में बंद होथे, लेकिन भगवान शंकर, ओहो, वो नी सुते भैया। सादर जपहु अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन रात 24 घंटा वो राम के ध्यान में मग्न रथे। माता पार्वती रहय ते पूछिस गा, कइसे भोलेनाथ, तुमन राम के नाम ल ही काबर जपथव? तब भगवान शंकर बताइस, कथे पार्वती, मैं राम के नाम ल एकर सेती जाप करथंव, क्योंकि राम के नाम में वो ताकत हे, राम के नाम में वो बल हे, हाँ, जे कोनो देवी देवता करा नइ हे, अइसे किहिस। त का ताकत हे राम के नाम में? हाँ, त दूसर देवी देवता के नाम ल ते 1000 बार जाप करबे ते, अउ भगवान राम के नाम ल एक बार जाप करबे ते ओतका पुण्य मिलथे पार्वती। हाँ, राम रमेति रमेति रमे राम मनोरमे, अउ सहस्त्र नाम तत्तुल्यम, अउ राम नाम वरानने। सहस्त्र नाम, 1000 बार जाप दूसरा देवता के करबे ते, अउ एक बार जाप राम के करबे ते ओतका ही पुण्य मिलथे। एकर सेती मैं राम के नाम ला ध्यान धरथंव। बड़ा सुंदर सूत्र माता पार्वती के माध्यम ले हम जन समुदाय बर प्रेषित करे भैया भगवान भोलेनाथ हा। शिव जी हमर मन बर एक शिक्षा दे हे, अउ माता पार्वती हे ना, प्रश्न पूछे हे, तेकर उत्तर दे हे। हमर मानव तन बर बड़ा सुंदर सूत्र दे हे जी। भगवान शंकर कथे कि राम नाम मणि दीप धर, दीह देहरी द्वार, अउ तुलसी भीतर बाहिरो, अउ जो चाहसि उजियार। ए राम के नाम काय किहिस? तो राम के नाम ह मणि ए किहिस। अउ मणि काला कथे सज्जनो? मणि के का गुण हे? मणि के का विशेषता हे? हाँ, राम के नाम ला मणि से काबर जोड़िस? त सज्जनो, मणि स्वयं सामर्थवान हे। मणि स्वयं सामर्थवान हे। मणि ला ते पानी में बोर दे, चिखला में बोर दे, हाँ, अउ आगी में जोर दे, ओकर प्रभाव कम नी होय, ओकर तेज ह कम नी होय। जइसे कुरिया म अंधियार हे, त कुरिया अंधियार परे, त उहाँ दिया बारबो, त दिया बारबो, त दिया च ला ला के बार डारबो का? नी बरे। त ओमे का जरूरत हे? कपास के। हाँ, ओकर हमन का बनाबो? बाती बरबो। ओतकी म बर जाही का दिया ह? नी बरे। त अउ का चाही? ओम तेल डाले लगथे। हाँ, त तीनों मिल के वो जरथे, अउ वो एक समय सीमा तक जरही। जब तक तेल हे, जब तक बाती हे, तब तक वो दिया बरही, वो कुरिया ल अंजोर करही। अउ जइसने तेल सिरागे, वो बाती ल घलो जरा देथे भैया। काबर? दिया ह सामर्थवान नइ हे। जइसे सूर्य नारायण हे, सूर्य नारायण सामर्थवान हे। आज तक कोनो देखे, कोनो जाथो का तेल डाले बर सूर्य नारायण में? हाँ, अंजोर करही कहिके कोनो वो बाती बरे ल जाथे? नइ जाय। जइसे सूर्य नारायण सामर्थवान हे, वइसे भगवान राम के नाम मणि हे भैया। अब ये मणि ह सामर्थवान हे किहिस, त ये राम के नाम रूपी मणि ल काबर धारण करबो प्रभु? माता पार्वती फिर प्रश्न करिस। तब भगवान शंकर कथे, पार्वती, राम नाम ला एकर सेती धारण करबो, ताकि हमर जीवन में जो दुख हे ना, तीन ठन ताप जेला बताए गे हे, हाँ, दैविक अउ भौतिक, तीन ताप होथे सज्जनो। ताप याने होथे जलन, जलन याने होथे डाह, डाह याने होथे दुख। अब ये दुख से ते मुक्ति पाना चाहत हस रे मानव, ते राम नाम रूपी मणि ला धारण कर किहिस गा। एकर सेती जीवन में हमला राम नाम रूपी मणि ला धारण करना चाहिए सज्जनों। अउ आजकल देखन ना, ये तीन ठन दुख ले बढ़ के चार ठन दुख हो गे। हाँ, चार ठन दुख। तो कौन कौन से दुख? तो पहला दुख हे सामाजिक दुख, दूसरा दुख प्राकृतिक दुख, तीसरा दुख आर्थिक दुख, अउ चौथा दुख राजनीतिक दुख। ते प्राकृतिक दुख काय सज्जनों? हम सब जतका भी हन ना, ये पर्यावरण के संतान हे जी। हाँ, वो हमर जड़ हे, हमन पेड़ हन, अउ जड़ ह सही रही, जड़ ह स्वस्थ रही, जड़ ह मजबूत रही, तो पेड़ ह हरा भरा रही। ले तो भला जड़ ला भीतरी कोती ल काट दे पेड़ ला, हाँ, पेड़ के जड़ ला भीतरी कोती ल काट दे, या कोनो पेड़ के जड़ ला दीमक लग गे, दियार लग गे, तो ओकर पाना डारा अपने अपन सुखा जथे। हाँ, फर अपने अपन गिरे ल धर लेथे, फूल अपने अपन गिरे ल धर लेथे। हाँ, अउ कुछ दिन के बाद वो पेड़ ह घलो मुरझा के गिर जथे। तब जड़ ह मजबूत होना, तो प्रकृति काय? हमर जड़ हे, ओकरे से हमर उत्पत्ति होय हे। अउ आज देखो, प्रकृति हे ना, पर्यावरण कतका डावाडोल हो गे, पर्यावरण गड़बड़ा गे सज्जनों, पर्यावरण बिगड़ गे। अब एला बिगाड़े के कारण ये प्रदूषण कोन करिस? तो हम ही अउ तुही मिल के प्रदूषण करेन गा। बड़े-बड़े फैक्ट्री के धुआं, बड़े-बड़े कारखाना के धुआं, भुरोर-भुरोर मोटर गाड़ी के धुआं, जेकर से पर्यावरण ह प्रदूषण हो गे हे सज्जनों। एकर सेती एला पहला दुख बताइस। हाँ, एला पहला दुख बताइस। अभी साल भर कोरोना काल चलत रहिस हे, वैज्ञानिक मन रिसर्च करे त बताए भाई, हाँ, एक परत होथे कथे परत, जइसे हमन चाय बनाथन त चाय में चाय पत्ती डालथन, अदरक डालथन, हाँ, ओला छन्नी में छानथन, त चाय ह छना जथे, ओमे चाय पत्ती नइ आय, अदरक नइ आय। वो ओसने किसम के ना, ये प्रकृति में, हाँ, एक छन्नी लगे कथे छन्नी, जेकर से हवा ह, शुद्ध हवा ह छन के हमर तक आथे। ओमे अच्छा हवा घलो आथे, बुरा हवा घलो आथे, लेकिन वो छन्नी के कारण जो बुरा हवा हे ना, वो टकरा के वापस हो जाथे, प्रदूषित हवा ह, अउ जो शुद्ध हवा हे, वो हमर तक आथे सज्जनों। लेकिन वहू छन्नी म छेदा होथे कथे, छेदा, वो छेदा धीरे-धीरे बाढ़त हे कथे। हाँ, अभी कोरोना काल में लॉकडाउन रहिस, लॉकडाउन, तब बताइस गा, कोरोना काल में जब लॉकडाउन रहिस, तब वो छेदा धीरे-धीरे कम होथे, मुंदात हे कहत रहिस। काबर? प्रदूषण कम हो गे रहिस हे। हाँ, फैक्ट्री बंद हो गे, मोटर गाड़ी बंद हो गे, कोनो प्रदूषण होत नइ रहिस हे। एकर सेती सज्जनों, पहला दुख एला प्रकृति ला बताइस, प्राकृतिक दुख, अउ दूसरा दुख आर्थिक दुख। अर्थ याने होथे पैसा, अउ पैसा के दुख ला त आप सबो जानत हव। अउ तीसरा दुख हे सज्जनों, सामाजिक दुख। तो समाज काला कहे जाए? तो मनुष्य का वह समूह जहाँ प्रत्येक व्यक्ति को उन्नति का एक अवसर प्रदान हो, उसे कहते हैं समाज। आज विचार करके देख लो, काकर समाज में इसने हर आदमी ला उन्नति के अवसर प्रदान करत हे? आजकल तो ते तेली अस, त तेली समाज, वो कुर्मी हे त कुर्मी समाज, वो गोंड़ हे त गोंड़ समाज, वो हलबा हे त हलबा समाज, वो सतनामी हे सतनामी समाज। हाँ, इही ला मन समाज समझथन। अउ समाज के मन का कहथे? देखो तो रे, ओला ताको तो रे, ओला झांको तो रे। काबर ग, काबर ओला ताका झांका करी? अरे, कोनो नुक्स त निकालो, कोनो गलती त निकालो। काबर ग? अरे, त बइठका नइ करबो रे, गांव बइठका करबो, अउ ओला डांटबो, तब त हमर समाज में पइसा आही। या, आज हमर समाज के ये विचार हे। आज कोनो समाज नइ कहय, का जी, वो मंगलू के टूरी ह 24 साल, 25 साल के हो गे, वो लइका के बिहाव कार नइ होथे, ओकर बेटी के बिहाव कार नइ होथे, वो अपन बेटी के बिहाव कार नइ कर सकत हे? हाँ, का बात हे? कोनो किहिस का, कोनो पूछिस का? अरे भइया, वो गांव के बेटी हे, हमर समाज के बेटी हे, मतलब हमरो बेटी हे। कोनो समाज के ही चल न गा, ओकर दाई ददा मन ओ लइका के बिहाव नइ कर सकत हे, त चल एक टीना तेल ल मैं अपन डहन ले देथंव। कोनो किहिस चल न गा, 5 किलो आलू ल मैं दे देथंव, कोनो किहिस चल न गा, 5 किलो दाल ल मैं दे देथंव। एला कथे समाज सज्जनों, लेकिन आज समाज में ये भाव नइ हे। आज समाज ह गिरे ला अउ गिरात हे, दबे ला अउ दबावत हे, गरीब ला अउ दबावत हे। ए हरे सज्जनों, तीसरा दुख। अउ चौथा दुख जेला कहे जाथे राजनीतिक दुख। अउ राजनीति के मतलब हमन का समझथन? एक डहन कमल फूल, अउ एक डहन पंजा छाप, एक डहन हाथी छाप, एक डहन बाहरी छाप। इही ल हमन ह राजनीति समझथन, राजनीति। सज्जनों, राजनीति के मतलब होथे राज्य ला धर्म, नियम अउ संयम के अनुसार चलाना ही राजनीति हे। आज देखव, राजनीति में धर्म दिखाई देबे नइ करे, नियम संयम तो दिखबे नइ करे, ईमानदारी तो दिखबे नइ करे। ये हरे चौथा दुख। तो बाबा जी बड़ा सुंदर सूत्र दिस, कथे, भइया, ये दुख से अगर तेहा बचना चाहत हस, ये दुख से अगर ते मुक्ति पाना चाहत हस, अब एक बात अउ निवेदन करंव, दुख से मुक्ति मिलने वाला नइ हे सज्जनों। काबर ये संसार हे ना, ये दुखमय हे। इहाँ सुख खोजबे, सुख मिलने वाला नइ हे। जब विधाता हा ये सृष्टि के रचना करिस ना, त दुख अउ सुख ला दोनों ला मिला के पिसान बरोबर साने हे जी। हाँ, बिना दुख के सुख के अनुभूति नहीं हो सके अउ बिना सुख के दुख के अनुभूति नहीं हो सके। ये मन ह सिक्का के दो पहलू हे भैया। हाँ, दुख हे तिहाँ मान ले निश्चित हे कि उहाँ सुख हे, अउ सुख हे त यहू मान ले निश्चित उहाँ दुख हे। जइसे नदिया हे त नदिया के दू ठन किनारा हे, अउ जब तक दू ठन किनारा नहीं रही तब तक पानी ह कइसे बहही नदिया के? हाँ, अधूरा हे सज्जनो। ओसने ये दुनिया संसार हे ना, सुख अउ दुख मिलके बने हे। अच्छा हे त बुराई हे, धर्म हे त अधर्म हे, पाप हे त पुण्य हे, नारी हे त पुरुष हे, हाँ, दिन हे त रात हे, चंदा हे त सूरज हे, एमन जोड़ी हे, एमन कभू अलग नहीं हो सके। एकर सेती दुख ह तो तोर जीवन से निकल नहीं सके। त का मतलब हे राम नाम रूपी मणि ला धारण करे से? त बताइस भैया, ओला सहे के क्षमता बढ़ जथे। जइसे उदाहरण के लिए, कोनो ह जादा मिर्चा खा ले हे, चुच्चुर लगत हे, मुहूं ह झरझरावत हे, हाँ, अउ चुच्चुर के मारे हाय, हाय, पानी, पानी, पानी करत हे ओहा, हाँ, लेकिन चुच्चुर नहीं जात हे, आँखी डहान ले आंसू निकलत हे, कान डहान ले धुआं निकलत हे। त कोनो मन कथे, "एक काम करो न जी, ओला नानकुन गुड़ ला खवा देव, तनो चुच्चुर ह मिटा जाही," कथे। ओला गुड़ ला खवा देथे, त गुड़ में वो पावर हे का, वो चुच्चुर ला मिटा दिही का? नहीं सज्जनो। गुड़ के खाए ले चुच्चुर ह नी मिटाए जी, त का होथे? गुड़ के खाए से ना वो चुच्चुर ला सहे के क्षमता ह बढ़ जथे। बस ओसने हरे, हमर जीवन से दुख तो नी जाए सज्जनो, लेकिन राम नाम रूपी मणि ला धारण करबो ना, तो वो दुख ला सहे के क्षमता ह बढ़ जथे। बोल लखन सिया रामचंद्र की जय।